आज मैं फिर से जात हूँ घिनारा छट्ठी नेवता मा। अब हमन एदे जात हवन, देख सकत हव इतना झिन। ए विजय, अजय, ममता कहाँ हस? चला अब रोड में मिलबो आप मन ला। अरे गोढ़ी के स्कूल, जैन पब्लिक स्कूल। स्कूल सही नहीं दिखे, लेकिन ये हा देख सकत हा आप मन। चप्पल उप्पल खरीदत हे। चप्पल लेथे के दे। नहीं, बड़ा मोटा वाला। भैसमा के बाजार आए हवन हमन अभी। देख सकत हव। ठीक हो रहा है, मम्मी। बड़ा हो रहा है। ए हरे नूनबीरा, बनियापारा। ते गली ले जाए ला पड़थे, हमर सगा मन के घर, ओ दे दिखत हावे मन के घर। देख सकत हो संगवारी हो, हमन नूनबीरा पहुँचे हन अउ यहाँ हाथी वाथी अत्ती आथे। पूरा जंगली इलाका है, हाथी एरिया है। देख सकत हो यहाँ कतका तार जंगल झाड़ी मन हावे, बड़े बड़े। संगवारी हो, हमन पहुँच गए हमन घर। चुंदी मुड़ी पूरा ठीक ले हो गए हावे। अति भात वात सब झिन खाते करत हे, दिखा दे तो थोड़ा। ओए, जा, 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 टी, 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 टी। एकरे भाई हो, एकरे भाई के छट्ठी में आए हन हमन। अब हमन अपन बहिनी मन के रूम में हावन। एक देख सकत हन, नानू ठे लइका ल धरे मोर बहिनी ह। लइका नो हे, टेडी बियर हे। गोलू मोलू टेडी बियर हे, दे दे। बोलू ना। आप मन देख सकत हो, एमन छट्ठी भात खात हे दे। कुकरी, लौकी अउ मटर, आलू, बड़ा, दाल, गांव के स्पेशल थाली अउ कटोरी। ये मोर भैया हे, ले तो जान सकत ह आप कोन हे। देख सकत ह अभी ह गाना वाना ढूंढत हावे रील वील बनाए बर। संगवारी हो, हमन ट्रैक्टर में बैठे हन तीनों झिने दे, तीन तिगाड़ी काम बिगाड़ी। मैं नहीं, ये हा बस। ई हा। छह चक्का, छह चक्का। एक झिन अउ हे दे। प्यार से फुलझड़ी हमार। का नाम है पता नहीं। ए नाम है, का नाम है रे तोर? भुला जात, रुचि। रुचि। चल जाबो देखना। जाबो? हाँ। त जात हन अब हमन झोला झंडा के वो सामान मन ला देहे लइका के घर, नवा लइका होए तिहा ओकर सामान मन ला देहे जात हन। त तहूँ जाबे? मैं तो जात हूँ। चला संगवारी हो, जात हन अब। ट्रैक्टर ले उतर गेन। या, अब हमन जात हन सामान देहे। सामान देहे। मन ला देहे। छट्ठी घर वाला मन ला। हमन के सामान मन हावे। चलो झंडा धर के हमन जावत हवन, हम छोड़े ओमन के घर सामान वामान मन ला। एदे हमन एकरे छट्ठी मान बाबू के, आप मन देख सकत हा, मोर बहिनी ह पाए हे लइका ला, बाबू ए बाबू। संगवारी हो, अब हमन जात हवन घर, मतलब कोरबा। मिट्ठू। एदे, ए दिन देखत देखत जात रहेन, जाने त तेला पड़ गई। फूल गिसे। त ठंडी भी बहुत ज्यादा बढ़त हे धीरे धीरे अब। अब गांव एरिया ए, ओती जंगल कती भी जाना हे, जंगल ला पार करके तऊ ज्यादा जड़ाही ओती बर। जल्दी घर जाबो हमन, जात हवन अब। त वीडियो ला ई करा खत्म करत हन। बाय बाय बोल।